ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. ಶ್ರೀ ಜ್ಞಾನಾಂಬಿಕಾ ಸಮೇತ ಜ್ಞಾನಾನಂದನಾಥಂ ತಂ ಸಾನಂದಂ ಚಿಂತಯಾಮ್ಯಹಂ. ಐಂಕಾರ ಹ್ರೀಂಕಾರ ರಹಸ್ಯಯುಕ್ತ ಶ್ರೀಂಕಾರ ಗೂಢಾರ್ಥ ಮಹಾವಿಭೂತ್ಯ ಓಂಕಾರ ಮರ್ಮ ಪ್ರತಿಪಾದಿನೀಭ್ಯಾಂ ನಮೋ ನಮಃ ಗುರುಪಾದುಕಾಭ್ಯಾಂ. ನಮೋ ನಮಃ ಗುರುಪಾದುಕಾಭ್ಯಾಂ. So we are starting the Mooka Panchashati today. In the Mooka Panchashati, the first 100 is called Arya Shatakam. The reason it is called Arya Shatakam is because it is in a certain meter or chandas. The chandas is called Arya. Hence it is called Arya Shatakam. And Arya by itself means someone or some referring to something that is higher than normal. So a degree of highness, royalty, or somebody who's above paradevata, who is above whatever we are able to experience, is called Arya. Hence, Shatakam refers to a set of 100. So that is why it is referred as Arya Shatakam. It has 100 shlokas. Again, the unique feature of Arya meter is it is split as 12,18. Meaning, after every 12 aksharas, we give a pause. Or the line breaks. We call it as a line break. That happens after 12 aksharas. And the next break will be after 18 aksharas. If you count, you will be able to notice this. With that said, we will start with the first shloka of Arya Shatakam. As said, please refer to our document so that it is easy. You can refer to any document for Arya Shatakam, but the words are not split and it is so congested and tight, so you may not be able to read it. People who read Sanskrit texts or they might know what I'm exactly talking about. So with all that said, we'll go to the first shloka. Again, repetition, don't worry about the tune. It is not that important. The pronunciation and the way you are chanting takes precedence over the tune. Tune is fine. You will be able to get it. If not, also that is fine. So, நீங்க சொல்லுங்க first ஸ்லோகம். Okay, Guruji. 3 times. कारणपरचिद्रूपा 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 काञ्चीपुरसीम्नि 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 कारणपरचिद्रूपा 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 काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता. Yeah, the Seemni is a Hrasva Akshara, small. So, Kanchipura Seemni Kamapitagata. It goes like that. काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता. Now, this full line. Karanaparachidrupa Kanchipura Seemni Kamapitagata. 5 times. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता.
काचन विहरति करुणा काचन विहरति करुणा काचन विहरति करुणा. Did I get it, Guruji? correct, yes, don't worry about the tune, go ahead. काचन विहरति करुणा काचन विहरति करुणा. So from beginning we'll come till here. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा. Come till there. कारणपरिचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा. Once more. Yes. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा. काश्मीरस्तबक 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 कोमलाङ्गलता काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. Second line alone. काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. Okay. Now first two lines together, the entire shloka. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. 3 times. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. 2 more times. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. Thank you. First shloka, anybody has any questions with any words, pronunciations or anything, or somebody wants to try before we move to the second shloka? Can I try, Guruji? Yeah, go ahead. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. Thank you. Anybody else wants to try, or we'll go to the second shloka? Can I want to try. Chulma. Yeah. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबक कोमलाङ्गलता. Very good. Correct. Correct. Thank you. Yeah. Anybody else? Can I say? Yeah, go ahead. कारणपरचिद्रूपा
काञ्चीपुरसीम्निकामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता. Thank you. Okay, we'll move to the second shloka. Who wants to do second shloka? நான் சொல்லட்டுமா? சொல்லுங்க மாமி. கஞ்சன காஞ்சி நிலையம் கஞ்சன காஞ்சி நிலையம் கஞ்சன காஞ்சி நிலையம் கஞ்சன காஞ்சி நிலையம். Two more times. கஞ்சன காஞ்சி நிலையம் கஞ்சன காஞ்சி நிலையம். करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम्. Two more times. करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम्. कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम्. 5 more times this line. Okay. कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् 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 कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम्. Okay. One information, we have given commas there separating. So if anybody is wondering, where are we stopping? For example, Kanchana Kanchi Nilayam. How to know that we are going to stop there will be indicated by the comma there. So that is the 12 and the 18 aksharas that we spoke about previously. Moving on. Katinasthanabharanamram. कठिनस्तनभरनम्रम् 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 कठिनस्तनभरनम्रम्. From beginning we'll come till here. Kanchana Kanchi Nilayam Karadhrita Kodanda Bhanashrinipasham Katinasthanabharanamram. कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् कठिनस्तनभरनम्रम् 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 कञ्चन काञ्ची निलयम् करधृत कोदण्ड बाणश्रीनिपाशम् कठिनस्तनभरनम्रम्. कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कैवल्यानन्द कन्दमवलम्बे
For others, the last padam is split as Kanda dash Mavalambe. It is Kandamavalambe, just like how it was chanted. Kandamavalambe. Now the full second sentence. Katinasthanabharanam ram Kaivalyananda Kandamavalambe. कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे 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 कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे. Second shloka fully. Kanchana kanchi nilayam karadrita kodanda bhanashrinipasam katinasthanabharanam ram kaivalyananda kandamavalambe. 3 times. कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे. Thank you. Anybody else wants to try second shloka before we move? ನಾವು சொல்லட்டுமா? ಕಂಚನ ಕಾಂಚೀ ನಿಲಯಂ ಕರಧೃತ ಕೋದಂಡ ಬಾಣಶ್ರುಣಿಪಾಶಂ ಕಠಿನಸ್ತನಭರ ನಮ್ರಂ ಕೈವಲ್ಯಾನಂದ ಕಂದಮವಲಂಬೆ ಕಂಚನ ಕಾಂಚೀ ನಿಲಯಂ ಕರಧೃತ ಕೋದಂಡ ಬಾಣಶ್ರುಣಿಪಾಶಂ ಕಠಿನಸ್ತನಭರ ನಮ್ರಂ कैवल्यानन्द कन्दमवलम्बे कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रुनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्द कन्दमवलम्बे. Thank you. Anybody else second shloka? நான் ட்ரை பண்றேன். ஓகே நீ பண்ணுமா. कंचन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रुनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे. Correct, Guruji? Right. Thank you. Anybody else? நான் ட்ரை பண்றேனா. कंचन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे. करेक्टाना? Right. Thank you. श्री गुरुभ्यो नमः. कंचन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणश्रुनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे. Thank you. Can I try, Guruji? कंचन काञ्चीनिलयं
करधृतकोदण्डबाणशृणिपाशम् कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे. Thank you. Anybody else? Okay. We'll go to the third shloka. Who wants to do third shloka? Can I do it, Guruji? चिन्तितफलपरिपोषण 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 चिन्तितफलपरिपोषण. Yeah. One point, there is no phala. Anybody Hindi reading folks, please make a note. There is no phala. It is not chintita phala. It is chintita phala. There is no pha in Sanskritam. It is only pa. Both are pas. So chintita phala pariposhana. Once more. चिन्तितफलपरिपोषण चिन्तितफलपरिपोषण चिन्तितफलपरिपोषण. चिन्तामणिरेव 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 चिन्तामणिरेव. काञ्चिनिलया मे काञ्चिनिलया मे काञ्चिनिलया मे काञ्चिनिलया मे. चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे. Full line. चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे. 3 times. चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे. Here the kanchi, be careful, it is not dirghaksharam, it is kanchi, small chi. So Chintamanireva kanchinilaya me. It goes like that. Now we'll do the full line, first line. Chintita pala pariposhana Chintamanireva kanchinilaya me. 5 times. चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे. Next line. Chiratara sucharita sulabha चिरतर सुचरित सुलभा चिरतर सुचरित सुलभा चिरतर सुचरित सुलभा. Yeah, now please make a note. It is chira ra fully, ra fully. Again, Hindi script is different, Sanskritam is different. So chiratara sucharita sulabha. 2 times. चिरतर सुचरित सुलभा चिरतर सुचरित सुलभा चिरतर सुचरित सुलभा. From beginning till here will come. Chintita phala pariposhana Chintamanireva kanchinilaya me
ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ. 2 times. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ. ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು. ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. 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 Second line fully. ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. 5 times. ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. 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 Now full shloka. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. 3 times. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. Thank you. Thank you, Guruji. Anybody else wants to try third shloka? I'll. Hmm. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಪೋಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. I want to try. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಭೂಷಣ ಚಿಂತಾಮಣಿರೇವ ಕಾಂಚಿ ನಿಲಯಾ ಮೇ ಚಿರತರ ಸುಚರಿತ ಸುಲಭಾ ಚಿತ್ತಂ ಶಿಶಿರಯತು ಚಿತ್ಸುಖಾಧಾರಾ. Correct. Poshana. Pa as in Padma, not Bha. Chintita pala pariposhana pa Padma pa. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪರಿಭೂಷಣ
Thank you. குருஜி நான் ட்ரை பண்றேன் குருஜி. Ah. சிந்தித பலபோ பரிபோஷண சிந்தாமணிரேவ காஞ்சி நிலையாமே சிரதர சுசரித சுலபா சித்தம் சிசிரயது சித்சுகாதாரா. தேங்க்யூ. நான் ட்ரை பண்ணலாமா குருஜி? பண்ணுங்க. चिन्तित फल परिपोषण चिन्तामणिरेव काञ्चि निलया मे चिरतर सुचरित सुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा. Anybody else who's trying needs to do all the 3 shlokas. I can do all the three. பண்ணுங்க. Please go. कारण परचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणशृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा. Thank you. Guruji, I can go next all 3. Yeah. Sure. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणशृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा. ಸುರಳಮ್ಮ ಗುರುಜಿ. कारणपरचित्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठकथा काचन विकरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डपाणशृणिपासं कठिनस्तनपरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे शिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा. கரெக்டா குருஜி? Thank you. சொல்லுங்க ரம்யாஜி, நீங்க சொல்லுங்க. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डभानशृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरदरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा. ಸರಿ ಅಕ್ಕ? ಸರಿ. 4th shloka. Don't worry about the tune. Just be yourself. Tune is fine. You'll get there somehow. So just go with the flow and with the pronunciations. That is more important. Not this tune. We are not doing here in music sadhana here. So don't worry about it, because I myself, I don't know anything about music. So feel free. 4th shloka. Who wants to do?
I can do. Guruji. कुटिलकचं कठिनकुचं कुटिलकचं कठिनकुचं कुटिलकचं कठिनकुचं कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायम् कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायम्. Yeah, one thing to be noted here for Kunkumachayam, there are two chas, small cha and the big cha. So that needs to be heard. So you cannot rush there. Kunkumachayam, just like how it was chanted now, it needs to be done. Full line. Kutilakacham katinakucham kundasmita kanti kunkumachayam. 5 times. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायम्. कुरुते विहृतिं काञ्च्याम् कुरुते विहृतिं काञ्च्याम् कुरुते विहृतिं काञ्च्याम् कुरुते विहृतिं काञ्च्याम्. For others, the vihritim, please note hr, it is not hra, hr. So kurute vihritim kanchyam. Once more. कुरुते विहृतिं काञ्च्याम् कुरुते विहृतिं काञ्च्याम्. Full from beginning till here. Kutilakacham katinakucham kundasmita kanti kunkumachayam kurute vihritim kanchyam. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्याम् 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 कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्याम्. कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Second line fully. Kurute vihritim kanchyam कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. 5 times. कुरुते विहृतिं काञ्च्याम् कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् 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 कुरुते विहृतिं काञ्च्याम्
कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् ஃபுல் ஸ்லோகம். விஹிருதிம் மட்டும் பார்த்துக்கோங்க, சின்னது. விஹிருதிம் சின்னது, ஹ்ரஸ்வாட்சரம். कुटिलकचं कटिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्चायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वं. 3 times. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Thank you. 4th shloka, we'll have only 2 people do it because we'll have to finish. So who wants to do 4th shloka? Anybody who has not done? நான் சொல்லட்டுமா குருஜி? சொல்லுங்க, please go ahead. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Thank you. Anybody else? நான் சொல்லட்டுமா குருஜி? சொல்லுங்க. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Thank you. Anybody else? I can go. Please go ahead. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. And काञ्च्याम् adu. Can you repeat the second line once more? Sure. कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Thank you. Thank you. Anybody else before we move to the 5th one? I'll try, Guruji. Go ahead. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Very good. Thank you. Swarna, நீங்க சொல்லணும், சொல்லுங்க. Thank you. कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम्. Thank you. 5th shloka. Who wants to repeat after me? நான் சொல்லிட்டு போனேன். சொல்லுங்க. पञ्चशरशास्त्रबोधन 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 परमाचार्येण दृष्टिपातेन परमाचार्येण दृष्टिपादेन परमाचार्येण दृष्टिपादेन परमाचार्येण दृष्टिपादेन परमाचार्येण दृष्टिपादेन
परमाचार्येण दृष्टिपादेन पञ्चशरशास्त्रबोधन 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 परमाचार्येण दृष्टिपादेन काञ्चीसीम्नि कुमारी काञ्चीसीम्नि कुमारी काञ्चीसीम्नि कुमारी काञ्चीसीम्नि कुमारी काञ्चीसीम्नि कुमारी काञ्चीसीम्नि कुमारी पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपादेन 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 काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारम् कासन मोहयति काम जेतारम् कासन मोहयति काम जेतारम् कासन मोहयति काम जेतारम् काचन काचन मोहयति काचन मोहयति कासन मोहयति कामजेतारम् काचन मोहयति कामजेतारम् काचन मोहयति कामजेतारम् पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपादेन काञ्चीसीम्नि कुमारी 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 काचन मोहयति कामजेतारम्. Thank you. Thank you. Radha, once more, one person can chant, then we'll go to the. पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी
काचन मोहयति कामजेतारम् Thank you. வேற யாராவது? நான் சொல்றேன்னா பஞ்சசர சாஸ்திர போதன परमाचार्येण दृष्टिपादेन काञ्ची सीम्निकुमारी काचन मोहयति कामजेतारम्. Thank you. Shloka number 6. Who wants to do? I can go, Guruji, if nobody. Anybody else wants to do? நான் சொல்றேன்னா சரி சொல்லுங்க. பரயா காஞ்சிபுரயா परया काञ्चीपुरया परया काञ्चीपुरया परया काञ्चीपुरया परया काञ्चीपुरया परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया पर्वतपर्याय पीनकुचपरया पर्वतपर्याय बीनकुचपरया पर्वतपर्याय बीनकुचपरया पर्वतपर्याय बीनकुचपरया पीन पद्मा प पीन प पी पर्वतपर्याय बीनकुचपरया करेक्टा करेक्ट पीन पीन पर्वतपर्याय पीनकुचपरया पर्वतपर्याय पीनकुचपरया फुल लाइन परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रा वयमनया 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 இதுவரைக்கும் வாங்க பரயா காஞ்சிபுரயா पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रा वयमनया परया काञ्चीपुरया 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 पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रा वयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया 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 पङ्कजसब्रह्मचारिलोचनया. Wherever the word Brahma comes, it needs to be pronounced as Brahma. Ha sound needs to come in the end. So Brahma. Sabrahmachari lochanaya. Sabrahmachari lochanaya. Ha sound kadasiya kekkanum. Sabrahmachari locanaya. Sabrahmachari locanaya.
ब्रह्मचारिलोचनया फुल् श्लोकम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्द्रावयमनया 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 पङ्कजसब्रह्मचारिलोचनया. Thank you. Anybody wants to do the 6th shloka? I can try. परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया. Good. Kanchi, it's a dirgham, so don't make it short. Paraya Kanchi Puraya, do that. परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया. Thank you. Anybody else? Shloka number 6. I can do it, Guruji. Go ahead. परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया. Thank you. Shloka number 7. Who wants to do? சொல்றேன். ऐश्वर्यम् इन्दुमौळेः ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यगतम् ऐकात्म्यप्रकृते काञ्चि मध्यगतम् ऐकात्मय அது மட்டும் சொல்லுங்க. ऐकात्म्य हाफ्म ऐकात्म्य प्रकृति काञ्चिमध्यगतम् ऐकात्म्य प्रकृते काञ्चि मध्यगतम् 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 ऐश्वर्यम् इन्दुमौले ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृते काञ्चि मध्यगतम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृते काञ्चि मध्यगतम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृते काञ्चि मध्यगतम्
ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यगतम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यगतम् Second line. ऐन्दव किशोरशेखरम् ऐन्दवकिशोरशेखरम् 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 ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यगतम् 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 ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐदम्पर्यं चकारिस्ति निगामनाम् चकास्ति निगमानाम् सकास्ति निगमानाम् चकास्ति निगमानाम् चकास्ति निगमानाम् ऐन्दम् ऐदम्पर्यं ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् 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 ऐन्दवकिशोरशेखरम् ऐन्दम्पर्यं चकासि निगमानाम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐन्दम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐन्दम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐदम्पर्यम् ऐन्दम्ल ऐदम्पर्यम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यमगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चिमध्यमगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम्
ऐदम्पर्यं चकास्ति निगमाणाम् ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृति काञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमाणाम्. Okay. Anybody else wants to try seventh shloka? அல்ல சகாஸ்தி வந்து சகாஸ்தியா சகாஸ்தியா Chakasti. ஓகே தேங்க்யூ. ட்ரை பண்றேன் குருஜி. ஐஸ்வர்யம் இந்து மௌலேஹே ஐகாத்மிய பிரகிருதி காஞ்சி மத்தியகதம் ஐந்தவ கிஷோரசேகரம் ஐதம்பர்யம் சகாஸ்தி நிகமானாம். Thank you. Thank you. Anybody else? ऐश्वर्यं इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्बर्यं चकास्ति निगमानाम्. Super. Thank you. Anybody else? Shloka 7. ऐश्वर्यं Go ahead, Gayatri. Go ahead. ऐश्वर्यं ओके गो अहेड. ऐश्वर्यमिन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. Thank you. Go ahead. Wait பண்ணாதீங்க, டக்குன்னு சொல்லுங்க. ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. Thank you. Thank you. ரம்யா ஜி சொல்லிடுங்க. ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. Thank you. ऐश्वर्यमिन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. Thank you. ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानाम्. Thank you. Next shloka. Shloka number 8. I think I'm exceeding the time, but I'm requesting another few minutes. We'll do this shloka and complete it. Who wants to do after me? Shreta. I can do it. Shritakambasimanam. श्रितकम्पासीमानम् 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 शिथिलित परम शिव धैर्यमहिमानम् शिथिलित परमशिव धैर्यमहिमानम् शिथिलित परमशिव धैर्यमहिमानम् शिथिलित परमशिव धैर्यमहिमानम् श्रितकम्पसीमानम् शिथिलित परमशिव धैर्यमहिमानम् श्रितकम्पसीमानम्
श्रितकम्पासीमानम् ओके श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं श्रितकम्पासीमानं शिथिलतरपरम शिथिल करेक्ट शीतलित परम शीतलित ओके शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं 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 श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानम् कलये पाटलिमानं कलये पाटलिमानं कलये पाटलिमानं कलये पाटलिमानं come from beginning till here okay श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानम् कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानं कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानं कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानं श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं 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 कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानं thank you anybody else wants to try this shloka Can I try? श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवन भूमानं Can I try, Guruji? श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानम् thank you anybody நான் else? ட்ரை பண்ணலாமா குருஜி? பண்ணுங்க श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानं thank you now whoever is doing needs to do 1 to this நான் பண்ணலாமா குருஜி? first line பண்ணவேளா காரண பரச்சத்ரூபால பண்றேன் குருஜி. பண்ணுங்க कारणपरचित्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठकथा काचन विकरति करुणा काश्मीरस्तबगकोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं
करकृतकोदण्डपाणशुनिपासं कठिनस्तनपरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे शिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु सित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विकृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वं पञ्चचरशास्त्रपोतन परमाचार्येण दृष्टिपादेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारं परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय बीनकुचपरया परतन्द्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यम् इन्दुमौळेः ऐकाज्ञप्रकृतिकाञ्चिमध्यकथम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्बर्यं सकास्ति निकमानं श्रितकम्बासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कंचन कंचुकितभुवनभूमानं. Correct, Guruji? Anna Sunil. Very good. Thank you. Where anybody else wants to do from Karana Parachidrupa? Can I do? Go ahead. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणशृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारं परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यम् इन्दुमौळेः ऐकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्बर्पर्यं चकास्ति निगमानाम् श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कंचन कंचुकितभुवनभूमानम्. श्रीगुरुभ्यो नमः. Thank you. Gayatri ji, go ahead. Okay. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणशृणिपाशं कठिनस्तनभरणं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां
कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वं पञ्चसरस पञ्चसरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारं परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रा वयमनया पङ्कजसब्रह्मचारी लोचनया ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानां श्रितकम्पासीमानं शिथिलित परमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानम्. Thank you. Kanchi alone, Dirgam, na? Shloka number 6. Paraya Kanchi Puraya. Adu mattum. Okay. Okay. Yeah. Yeah. Anybody else before we end the class? Guruji, shall I go? No. Seri. Okay. कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणसृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरतर सुचरित सुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्ति कुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वं पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारं परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय भरया परतन्त्रा वयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकार्षि निगमानां श्रितकम्पासीनं शीतिलयति परमशिवधैर्यम् सीमानं श्रितकम्पासीमानं शीतिल परमशिवधैर्यमहिमानं श्रितकम्पासीमानं शिथिलित परमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलीमानं कचन कञ्चुकित भुवन भूमानं कंचन कंचुकित भुवन भूमानं कंचन कंचुकित भुवन भूमानं. Sorry, Guruji. Yeah. Anybody else wants to do? I will end the recording. Please go ahead. Anybody else? चलतम्मा कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करधृतकोदण्डभानश्रीनिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरतर सुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्ति कुङ्कुमचायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वं पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपादेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारं परया काञ्चीपुरया
पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐतं पर्यं चकास्ति निगमानाम् श्रितकम्पासीमानम् शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानम् कलये पाटलिमानम् कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानम् ಸರಿಯಾಗಿ